इंटरनेट सिस्टम मुतारिफ होने से किताबें पढ़ने वालों की तादाद तो कम हो गई है, मगर आज भी कई ऐसे अफराद हैं जो किताबों से बेपनाह मोहब्बत करते हैं। किताब पढ़णु हिकिड़ी सुठी शइ आहे ऐं अकुल जी खुराक इल्म ई आहे। इल्म इहो आहे, तव्हां ॾिसो था हीउ पियो आहे रस्ते ते रोडनि ते ऐं दोस्त कोन था पढ़नि, जाकू ऐं मोबाइलियूं अची वियूं आहिनि, त उन में मुख़्तलिफ़ शयूं आहिनि जेको शौक़ु जंहिं शइ जो रखे थो। बहरहाल इल्म जे हवाले सां जे वाधारो करिणो आहे, जे अकुल खे पुख़्तो करिणो आहे त इल्मु खुराक आहे अकुल जी। सो दोस्त किताब घटि था पढ़नि, मां उन्हनि खे रिक्वेस्ट बि कंदुमि त किताब सां प्यार कनि, मोहबत रखनि, छो जो जेके बि असांजो पुराणो माण्हू पंहिंजो उहो सॼो तजुर्बो अकुल इल्मु सॼो मुंतक़िल करे थो किताब में, ऐं किताब पढ़ंदा त उन मां काफ़ी कुझु शयूं हासिलु कंदा। जेको नौजवान नसुल हिन महिल बुक्स खे विसारे चुको आहे न, त उहो पंहिंजो फ्यूचर तबाह करे रहियो आहे। ऐं तव्हां बहितर ॼाणो त जॾहिं बि कुझु वक़्तु पहिरियां इंसानु निंड मां सुजाग थींदो हुयो, क़ुरान शरीफ़ जो मुतालो कंदो हुयो, हदीस जो मुतालो कंदो हुयो, कंहिं सुठे बुक्स जो मुतालो कंदो हुयो। ऐं हिन टाइम असांजो जेको नौजवान तबिको आहे उहो बुक्स खे विसारे करे सोशल मीडिया जे तरफ़ हलियो वियो आहे ऐं हिकिड़ो जेको असुलु मक़सदु पंहिंजो विसारे छॾियो आहे। सो मां सभिनी नौजवाननि खे इहो ई गुज़ारिश कंदुसि त बुक्स जे तरफ़ वापसि अचो ऐं उन में ई सभिनी जो जियापो आहे। अने बुकनि जे हवाले सां हिते बीठो हुयुसि। सो मूंखे ॾाढी जेको आहे त हीअ त ॾाढी ॾुख जहिड़ी ॻाल्हि आहे जॾहिं त अहिड़ा अनमोल किताब जेके आहिनि ज़मीन ते पिया आहिनि ऐं जेको आहे त जेके इंसान जेके माना पेर में पाइण वारा पादर उहे शीशनि में माना जेके आहिनि डेकोरेट थियल आहिनि दुकाननि ते। मतिलबु हिन असांजे आवाम खे जेको आहे त हिन मतिलबु जेको आहे बुक्स खां वधीक उन्हनि जी अहमियत घणी ॾिनी वई आहे। जॾहिं त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो आहे त इल्मु इंसान जी टीह अख आहे। असां किताबनि खे सफ़ा विसारे छॾियो आहे। अॼुकल्ह सोशल मीडिया जे चकर में जेको आहे त व्हाट्सअप फेसबुक जे चकर में इंसानु तमामु घणो पोइते भर जेको आहे त पइजी चुको आहे। ऐं असांखे जेको आहे त हिननि अनमोल जेके किताब आहिनि जेके असांखे हिननि जो क़दुरु न रहियो आहे हाणे अॼुकल्ह। ऐं जेको आहे त जंहिं बि हिन हीअ किताब लिखिया आहिनि इन्हनि में के एम फिल हूंदा, के PhD होल्डर हूंदा, जंहिं जेका त पंहिंजी सॼी ज़िंदगी हिननि किताबनि में ॾेई छॾी आहे। मां उन्हनि खे शुक्र सलाम पेश थो कयां। ये हकीकत है कि अगर इल्म में इजाफ़ा करना है तो किताबों का मुतालिया भी बहुत बहुत ज़रूरी है। कैमरा टीम के साथ गुलाम अली ब्रावई, वॉच TV, शहदादकोट।